नाजरीन, खीरा ज़्यादा खाओ, कभी भी बुढ़ापा जल्दी नहीं आएगा। अजवाइन खाया करो, हमेशा जवान रहोगे। खड़े होकर पानी पीने से कैंसर होता है। नाजरीन, ज़्यादा देर जागने की आदत इंसान के दिमाग को कमज़ोर कर देती है। नाक में नारियल का तेल डालो, इससे बदन में ताकत आती है। नहाते वक्त बदन पर तेल लगाओ, सुस्ती दूर होगी। जली हुई जगह पर अंडे की सफेदी लगा लो, छाले नहीं पड़ेंगे। ज्यादा अंडों के इस्तेमाल से चेहरे पर छाइयां और झुर्रियां पड़ जाती हैं। नाजरीन, निहारमू किशमिश खा लिया करो, कोई भी बीमारी नहीं होगी। चीनी का इस्तेमाल कम किया करो, चीनी सिगरेट जितना नुकसान पहुंचाती है। रोजाना एक लीमू का रस पी लिया करो, मोटापा आपसे दूर रहेगा। दवाई खाने के फौरन बाद कभी मत लेटो। अपने रिस्क में बेपनाह इजाफा करना है तो सुबह उठते ही परिंदों के लिए पानी, छत वगैरह पर ताज़ा पानी का एहतमाम करो। टूटी हुई कंघी से बाल मत संवारो। कोई फकीर अगर दरवाजे पर आ जाए तो उसको बिल्कुल खाली हाथ मत लौटाओ। खाने से पहले सलाद जरूर खा लिया करें, यह खाना हजम करने में मदद करती है। नाजरीन, रात को दूध पिया करो, रंग खराब नहीं होगा। बैठकर पानी पिया करो, अकल बढ़ जाएगी। नज़ले के लिए हरी प्याज की खुशबू सूंघो, नज़ला जुकाम खत्म हो जाएगा। छुआरे खाओ, दांतों में कीड़ा नहीं लगेगा। सुबह निहारमू रोजाना शहद की चुस्की लगा लिया करो, इससे कोई भी बीमारी ना हो सकेगी। जो लोग 8 घंटे से कम नींद सोते हैं वो ज्यादातर बेचैनी और डिप्रेशन में रहते हैं। जो जाहिल लोगों की सोहबत में रहता है उसकी अकल खराब हो जाती है। छींक को रोकने के अमल से इंसान को मर्दाना कमजोरी होने का खदशा है। अगर आप हमेशा जुओं से बचना चाहते हैं और चाहते हैं कि सर में कभी खुश्की ना हो तो चंबेली के तेल को इस्तेमाल कर लें। रात को सोने से पहले कंघी करके सोया करो, कभी बाल गिरने की बीमारी नहीं होगी। आप जितना कम बोलते हैं आपकी बातों को उतनी ही अहमियत दी जाती है। क्या आपको इल्म है कि परिंदों के अंदर सबसे ज्यादा उम्र कव्वे की होती है? नाजरीन, जो औरत सादा चीजें पसंद करती है ऐसी औरत वफादार होती है। पेट भरकर खाना खाने की आदत हाजमे को मुतासर करती है। निहारमू दही में खीरे का पानी मिलाकर चेहरे पर लगाओ, झुर्रियां नहीं पड़ेंगी। जवान नजर आना चाहते हो तो बेरी के पत्ते सूंघा करो। रात को काले अंगूर खाओ, आपको सुकून की नींद आएगी। उल्टा लेटकर सोना दिल को कमजोर कर देता है। नाजरीन, दूध में पुदीना मिक्स करके पी लिया करो, इससे दिमागी कमजोरी दूर हो जाती है। सफेद जीरे के इस्तेमाल से आंखों की रोशनी भर जाती है। मेथी और पालक का इस्तेमाल जरूर किया करो, इससे पट्टे पत्थर जैसे मजबूत हो जाते हैं। रात को सोने से कबल पांव की सरसों के तेल से मालिश करें, बदन चुस्त होगा। लाल लोबिया शुगर के मरीजों के लिए
دوا کا کام کرتا ہے۔ جن کو بلڈ پریشر کا مرض رہتا ہو وہ ناشتے میں کدو کا استعمال کیا کریں۔ عورت آڑو کا رس پیا کرے، اس سے عورت کا بدن خوبصورت ہوتا ہے۔ بند گوبھی پیٹ کی چربی نہیں بڑھنے دیتی۔ گائے کے دودھ کی کھیر بنا کر کھا لیا کرو، کبھی چہرے پر جھریاں نہیں پڑیں گی۔ سر کی جوئیں نہ جاتی ہوں تو کسی کڑوے تیل سے سر کو دھو لیا کرو۔ جن عورتوں کے بال جھڑنے لگیں وہ بٹیر کی یخنی بنا کر پی لیا کریں۔ دیسی مرغ کی یخنی پینے سے عورت کو جلدی حمل ہو جاتا ہے۔ جو کی روٹی کے استعمال سے کبھی پیٹ نہیں نکلتا۔ خون کی صفائی کرنی ہے تو تازہ نیم کے پتے لو، ان کو پانی میں بھگو کر رکھ دو اور صبح روزانہ نہار منہ پیتے رہو۔ مردانہ طاقت میں بے پناہ اضافہ کرنا ہے تو روزانہ صرف ایک کیلا کھا لیا کرو۔ روزانہ ایک سیب نہار منہ کھا لینے سے انسان کی اندرونی بیماریاں ختم ہو جاتی ہیں۔ ایک انار روزانہ کھا لیا کرو، اس سے بندے کے معدے کی صفائی ہو جاتی ہے۔ جن بچوں کے جسم پر ہلکے ہلکے دانے نکلتے ہوں، شہد میں سرکہ ملا کر ان کے جسم کی مالش کریں، دانے ختم ہو جائیں گے۔ نہار منہ گاجر کھاؤ، نظر تیز ہو جائے گی۔ اگر کبھی آپ کو جسم میں کمزوری محسوس ہو تو دودھ میں بنے ہوئے چنے ڈال کر کھاؤ، آپ کی کمزوری ختم ہو جائے گی۔ جب بھی اچانک بہت زیادہ بخار ہو جائے تو کدو کے ٹکڑے کاٹ کر اس سے ماتھے پر مساج کیا کرو، بخار ٹوٹ جائے گا۔ کانوں میں زیتون کے تیل کی مالش کیا کرو، بوڑھے ہو جاؤ گے، سماعت کم نہیں ہوگی۔ نہار منہ گاجر کے رس میں لیمو ڈال کر پینے سے یرکان کی بیماری ختم ہو جاتی ہے۔ آٹا جب بھی گوندھ لیں اس کے بعد اس پر لیمو نچوڑ دیں، آٹا کبھی خراب نہیں ہوگا۔ عقاب کا جوٹھا کھانے سے دلیری آتی ہے۔ جن کے بال سفید ہوں تو بالوں کی جڑ میں انار کا رس لگاؤ، بال کالے ہونا شروع ہو جائیں گے۔ ایک گلاس دودھ میں 5 کھجوریں، 1 چمچ دیسی گھی اور حسب ذائقہ چینی ڈال کر اس کو گرم کر کے ٹھنڈا کریں، اس کا جوس بنا کر پی لیں، خون کی کمی اور کمزوری دور ہوگی۔ کمر میں درد ہو تو لہسن اور انار کا تیل ملا کر لگاؤ، دودھ کی ملائی کے اندر چینی ڈال کر کھا لو، دماغی کمزوری دور ہو جاتی ہے۔ جو روزانہ دہی کا 1 پیالہ نہار منہ کھاتا ہے اس کی جلد جوان رہتی ہے۔ ہمیشہ جوانی چاہتے ہو تو گائے کے دودھ میں اسب گول کا چھلکا ڈال کر پی لیا کرو۔ چینی کے بغیر جلیبی دودھ کھاؤ، آپ کے جسم میں طاقت پیدا ہوگی۔ اگر آپ کو پیٹ کے مسائل رہتے ہیں تو سفید آٹے کی بجائے چکی کا آٹا استعمال کریں۔ پانی میں ہلدی مکس کر کے پیو، آپ کے پیٹ کی صفائی ہو جائے گی۔ آلو کو ابال کر ٹھنڈا کر کے جہاں پر دانے ہوں وہاں لگاؤ، دانے ختم ہو جائیں گے۔ ناظرین، اگر پیٹ زیادہ بڑھ جائے یا لٹک جائے تو لہسن کا تیل انگوٹھے پر لگا کر ناف میں ڈالو، 1 ہفتے میں چربی پگھل جائے گی۔
बकरी के दूध में खजूर डालकर पी लो, बदन में ताकत आ जाएगी। अगर जिल्द की रंगत जर्द पड़ रही है तो जान लो आपको खून की कमी हो रही है। निहार मुंह रोजाना 2 गिलास पानी पी लिया करो, आपका दिमाग तेज हो जाएगा। अगर बदहजमी हो जाए तो पुदीने की खुशबू सूंघो। अमली के पत्ते चिबा लेने से खट्टी डिकारें आना बंद हो जाती हैं। खाने के बाद एक खजूर खा लेने से पेट में गैस नहीं बनती। नारियल के रस में लीमू का अर्क शामिल करके खारिश वाली जगह पर लगाओ, खारिश खत्म हो जाएगी। सूखे धनिये की फक्की बनाकर चाट लो, कैसी भी खांसी हो रुक जाएगी। करेले का बीज खाने से जिस्म में ताकत आती है। हिलते हुए दांत पर अदरक का पेस्ट लगाओ, दांत दोबारा मजबूत हो जाएंगे। नाजरीन, आपसे गुजारिश है कि हमारे चैनल अक़वाले ज़िंदगी को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट बॉक्स में हमें बताएं कि आपको हमारे वीडियोस कैसी लगी और जो टोटके हम आपके साथ शेयर करते हैं इनमें से कौन से टोटकों को आप पहले जानते थे और कौन से टोटके से आपने फ़ायदा उठाया है, ताकि मज़ीद हम आपकी राय के साथ अगली वीडियोस को बना सकें और बेल आइकॉन को दबा दें ताकि हमारी आने वाली तमाम वीडियोस का नोटिफिकेशन बर वक्त आपके पास पहुंच सके। अल्लाह से दुआ करते हैं कि अल्लाह ताला आप सबको अपनी हिफ्ज़ो अमान में रखे और तंदुरुस्ती और लंबी उम्र अता फरमाए और खुशियाँ नसीब फरमाए। जज़ाकल्लाह।